राम राम बे सारी बाहणां ने, काकी ताई, सखी सहेलियां ने, सारियां ने राम राम बे। प्रभु क्लोथ हाउस में स्वागत है बे सारी बाहणां का। आज भी बे बाहणां ताई बहुत बढ़िया सूट लेकर आई हूँ। वीडियो ने पूरी देखिए, दो तीन डिजाइन दिखाऊंगी। ये देखो बे, ऑरेंज कलर रहेगा, फैब्रिक रहेगा बे जाम कॉटन का, पूरा 5 मीटर फैब्रिक मिलेगा आपने। लंबाई चौड़ाई का इसमें कोई इशू नहीं, लंबाई चौड़ाई फुल रहेगी इसकी, कितना ही भी बना लियो। ये देखो बे, यो गला बनेगा इसका, गोल की ये शेप में है। सारा यो धागे का काम हो रहा है, ये भी धागे तै गांठ ही गांठ बना रखी है। ये पांच लाग रहे हैं बटन बे इस पर का। ये देखो, पिंक कलर है और गोल्डन कलर के धागे तै काम हो रहा है। बहुत बढ़िया गला बना रखा, कति सुथरा। ये रहूंगी बे बाजू इसकी बराबर में। ये देखो, यो फूल रहेगा बाजू पे, यो वाला। एक तो यहाँ रहेगी बाजू इसकी, एक यहाँ पर, एक यहाँ रे, एक यहाँ पर है बाजू इसकी। यो फूल होगा बे बाजू, पूरा 5 मीटर फैब्रिक मिलेगा आपने, पूरा सही सूट तैयार हो जाएगा आपका। या रहेगी चुन्नी, चुन्नी प्योर में रहेगी बे इसकी, पूरी लंबी चौड़ी चुन्नी है, प्योर में चुन्नी इसकी। चुन्नी के चारों तरफ में रहेगी या वाली गोल्डन लेस। ये देखो, यो रहेगा बे बिल्कुल लाइट गाजरी कलर, कति लाइट गाजरी कलर हो है ना जो, वो वाला कलर रहेगा। फैब्रिक इसका भी जाम कॉटन का रहेगा, पूरा 5 मीटर फैब्रिक मिलेगा आपने। आप चाहे कितना भी नीचा ऊंचा सूट तैयार कर लियो, कति फुल तैयार हो जाएगा। ये देखो बे, यो थ्रेड का काम रहेगा इस पर, कई टाई पट्टी है, कढ़ाई तोरी है, टाई पट्टी है, दो फूल रहेंगे इस पर। बिल्कुल सफाई का काम मिलेगा बे, लत्ता भी जाम का बहुत बढ़िया रहा। अगर आपकी इच्छा हो तो इनर लगा सको, बाकी नहीं तो इस पर इनर की भी कोई जरूरत नहीं है। ये देखो बे, ये टेक लाग रहा है इसका, ये आ रहेगी झोली, झोली पै हो री है बे या वाली कढ़ाई। प्योर की ये चुन्नी रहेगी इसकी भी, पूरी लंबी चौड़ी चुन्नी रहेगी जी इसकी भी, और प्योर की है बिल्कुल, सर पर बहुत बढ़िया डटा है प्योर वाली चुन्नी। ये देखो चुन्नी, चुन्नी के चारों तरफ सेम कलर की है, या वाली लेस लग रही, बिल्कुल कॉटन की लग रही है लेस भी। वीडियो ने पूरी देखियो बे, कट कट के मत देखियो, बहुत बढ़िया सूट है, बिल्कुल सिंपल। इनमें अगर दोनों सूटां में आपकी इच्छा हो तो इनर लगा लियो, नहीं तो बाकी इनर की इनमें कोई जरूरत नहीं है। ये देखो बे, यो रहेगा बेबी पिंक कलर, बहुत प्यारा कलर है बे। इसका फैब्रिक रहेगा मसलिन के में, मसलिन का फैब्रिक रहेगा बे। इसका भी पूरा 4 मीटर फैब्रिक मिलेगा, सेम कमीज का, सेम सलवार का रहेगा। सारे पै या कढ़ाई हो रही, सारी थ्रेड की कढ़ाई रहेगी। ये देखो गला, तीन फैंसी बटन लाग रहे हैं गोल्डन कलर के, बहुत प्यारे बटन हैं। पूरे में का कढ़ाई हो रही है जामनी कलर की। या वाली रहेगी बे झोली, झोली पै का भी बहुत काम हो रहा है। ये देखो कितनी प्यारी बेल ही बेल ही बन रही बे झोली पै का, बहुत सुथरे फूल बन रहे हैं। ये देखो नीचे अर या लाग रही है पाइप झोली पै का। इनमें पूरा 5 मीटर फैब्रिक मिलेगा बे, लंबाई चौड़ाई का कोई इशू नहीं है इनमें, लंबाई चौड़ाई इनकी फुल बनेगी। या रहेगी चुन्नी बे इस पे, चॉकलेटी कलर की चुन्नी गेला मैचिंग है। ये देखो चुन्नी के दोनों तरफ में कटवर्क का काम रहेगा। ये बेल ही बेल ही बन रही है और यो कटवर्क का काम हो रहा है। फुल प्योर में रहेगी वे चुन्नी भी, प्योर की है इसकी भी। ये देखो सूट की लुक चुन्नी के साथ कितनी प्यारी आ रही। दूसरा रहेगा इसमें लाइट फिरोजी कलर, ये देखो दूसरा यो कलर रहेगा। इसकी मैचिंग इसके साथ रहेगी। मैचिंग दोनों सूटा की बहुत प्यारी है। जुणसी बाहण का जुणसा पसंद आ जावे वो ही ले लियो, बहुत प्यारी प्यारी मैचिंग है। ये देखो इस सूट की भी लुक इस चुन्नी के साथ, ये वाली। चारों सूटा का प्राइस रहेगा बेबे 1000 रुपये। जुणसी बाहण का जुणसा पसंद आ जा, वा ए ले लियो। एक और दिखाऊंगी आप तै बिल्कुल सिंपल सूटा की डिजाइन दिखाऊंगी बे, एक कल फिर दिखाऊंगी आपने। उसमें और देखिए बहुत प्यारे प्यारे डिजाइन रहेंगे बे कल की वीडियो में। बिल्कुल इन तै भी कुछ हटके देखण ने मिलेगा आपने। कल की वीडियो पूरी देखियो, कल आली भी, आज आली भी बेबे पूरी देखियो। मेरी सारी बाहण ने राम राम।